राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे एक सुंदर सी कहाणी सुणावांगे। अक बेबे, जिसकी जिसी सोच होया करै, उसी ए करणी होया करै। अर बेबे, जो किसी ए कोठी हो, कोठियां तै झूपड़ी बढ़िया होया करै। अर तबे न्यू एक बै ना एक व्यापारी था। अर वो व्यापार करया करता, अर व्यापार उसका इतनी दूर ताईं था, अक घणा मोटा व्यापारी था। तो व्यापारी ए था तो उसकै धन दौलत की क्यां की कमी नहीं। कमी होती थी। पर बेईमान इतना था, अक कदे भी बाहर जाता व्यापार ताईं तो किसे नै अपणी साथ नहीं लेकर जाया करता। अक कदे तेरी उसकी जाण पाट जा कुछ और कोई चीज लीक हो जा। अर तै के होया, अक एक बै, और उसकै इतनी मतलब बाहर कोठी काठी बणा रखी, अक आए गए ताईं रोकण ताईं के कुछ भी। और अपणी उन कोठियां में जावै ना, जब भी घोड़े पर चढ़ के जावै, पैसे का कोई ओड़ नहीं। हाँ। अर तो जीजी एक बै न्यू एक रात नै एक बुड्ढा आ गया। अर रात के 12, पहले पैदल चाल्या आए करते। अर जीजी इतना परेशान हो रह्या, इतना दुखी हो रह्या। तो रात नै उसनै वो जागता देख लिया। तो न्यू बोल्या अक नमस्ते करी, अर बेचारा पायां कान्या चाल्या, बूढ़ा आदमी। अर तै न्यू बोल्या अक तू कुण सै? न्यू बोल्या अक बता। हाँ। न्यू बोल्या अक मन्नै है ना, मैं मतलब चाल चाल कै कति थक लिया अर चूर चूर हो रह्या सूं। मन्नै एक रात आड़ै काटण नै दे दे जगह। हाँ। अर तै न्यू बोल्या, न्यू क्यूकर दे दूं, तू चोर हो, डाकू हो। अर मन्नै तो इब आधी रात हो रही है, एक तेरा रुखाळा छोड़ना पड़ै। हाँ। अर तो वो सहम सी कै न्यू बोल्या, मेरा रुखाळा क्यां तै छोड़ेगा? न्यू बोल्या, क्यों, तू रात नै किमे ठा कै चाल पड़ै, तो तेरा तो एक रुखाळा भी चाहिए। अर तै न्यू बोल्या कि ये तेरा घोड़ा बंध रह्या ना, इस अस्तबल में दे दे मन्नै जगह, आड़ै लोट जांगा। न्यू बोल्या, चाल, चाल, चालता हो ले। वो आदमी बड़ा स्वाभिमानी था। हाँ। और वो आए गए की मतलब इतनी इज्जत करया करता। उसनै न्यू सोची, क्यां का सेठ सै यो। हाँ, दिल पर ले गया। हाँ, दिल पर ले गया। और बेबे उसनै न्यू सोच ली कि इस गाम में तो आज मैं ना तो किसे पै जगह मांगूं, इस गाम के तो आदमी ए गंदे हैं। अर तै चाल पड़्या बेबे, चल्या गया। इब सहज सहज जाकर अपणी झूपड़ी में ठिकाणे, तड़का हो गया अर चल्या गया। के होया, एक बै वो सेठ शिकार ताईं जा रह्या था और उसके कई साथी जा रहे थे। तो एक हिरण कै पाछै लाग लिया। वो हिरण तो सबनै बेरा इतनी तेज भाज्या करै। वो बेबे भाजता भाजता न्यू ए नहीं बेरा पाट्या उसनै जंगल में कित चढ़ गया। हाँ। और वे साथी बिछड़ गए। बिछड़ गए तो इब क्यूकर तै टोहवै अर के करै। बेबे वो सेठ भी कसूता थक लिया। रात होगी। उन्नै सोच ली कि आज तो चाहे तो जंगल में मन्नै कुछ खागा। अर बेबे एक पेड़ कै बांध कै घोड़े नै, our new सोची कि पड़ते हैं, इब टूटे होड़ नै नींद आवै ना, हाँ। अर बेबे आँख खुलै ना, दोनों काम हो रे। वो घोड़ा भी तुड़ा कर, वो आंधी अर मींह आ गया जोर का। इब उस आंधी में पेड़ पड़न लाग गए। तो न्यू डरया बैठ्या अक हो, तू तो मरै भी गा, हाँ। यो पेड़ भी पड़ गया। अर बे आंधी का मारया वो घोड़ा तुड़ा कै अर वो भी चढ़ गया जंगल में अर भाज गया। तै के होया, उसनै इब बैठ्या था डरया, तै एक जवान सा छोरा आया। हाँ। अर उसनै देख्या, उन्नै देख कर बोल्या, भाई आड़ै तू क्यूं बैठ्या है? बोल्या, एक बै तो डर गया, अक यो ढाण रात नै किसे का के काम, डाकू डुकू पावैगा, हाँ। इतरा खुश करके रात नै मार अर छोड़ै। हाँ। बोल्या, भाई, हंस कै बोल्या, वो तू आड़ै के करै है? न्यू बोल्या, भाई, के करूँ हूँ, यो आंधी मींह आ गया। हाँ। अर मैं तो न्यू न्यू, हम तो शिकार ताईं आए थे, मेरे सारे साथी बिछड़ गए। हाँ। अर मेरा तो घोड़ा भी भाज गया। बोल्या, अब कोई बात ना, आ जा तू मेरी साथ आ जा। बेबे उसनै अपणी झूपड़ी में ले गया। इब झूपड़ी में ले गया तो उसकी माँ नै, बकरी थी उनकै एक, न्यू बोली कि आज भाई हम पीवण की टाल मारांगे, हाँ। मेहमान भगवान हो सै। हाँ। और इसने प्याओ यो दूध। तबे उसने तो 1 किलो का कटोरा भर के, हाँ, और उस ताईं दूध का दिया। बोल्या, सारा दिन का थक्या हारया पड़्या सै। और तो वो दूध ने देख के बोल्या कि थारा कुछ पशु तो दिखता ना। हाँ। बोल्या कि म्हारा बकरी सै। बोल्या, इतना दूध? बोल्या, हाँ। बोल्या, आधा तू पी ले। न्यू बोल्या, नहीं, म्हारे या है म्हारे घर की रीत, अक पहल्यां मेहमान ने छकावेंगे। और मेहमान नवाजी पूरी हो जाएगी ना, हाँ, तो हम खा लेंगे ना, आज हम टाल कर देंगे। हाँ, हाँ। और तबे वो तो दंग रह गया। न्यू बोल्या अक हो, इसे आदमी। हाँ। और तो बोल्या, भाई, इब तू म्हारा मेहमान हो गया ना, हाँ, तो तेरे घोड़े ने भी मैं ढूंढ के ल्याऊंगा। बोल्या अक भाई, न्यू जंगल में घोड़ा कित पावेगा? हाँ, कित हांडेगा? न्यू बोल्या, हम रहवां जंगल में है ना, तो हम सारे जंगल ने जाणां सां। हाँ। और मैं ढूंढ ल्याऊंगा और तू सो जा। बेबे, उसने तो पी के दूध इसी नींद आई, वो तो हो गया ना कति न्यू, हाँ, बेनिश्चिंत सा। और वो तो सो गया। तो वो लिकड़ के अर चाल पड़्या। जाकर बे बहुत, वो घोड़ा भी बहुत आगे चढ़ लिया था। ले आया घोड़े ने। तो उसकी माँ बोली, भाई, सारी रात का यो घोड़ा भी बेशक कित के रात ना घास चरे था। हाँ। बे उसका दाना पानी घोड़े ताईं चराया। तब वो उठ्या, घोड़ा उका चरण लाग रहा। तब बोल्या अक, ओहो, ये किसे आदमी? बोल्या, ये तो घोड़े ने भी चराण लाग रहे सैं। हाँ। और उसका पाप नहीं हो भाई, एक तो मैं सेठ, हाँ, और देखिए झूपड़ी में, और कितना दिल ले रहे सैं। हाँ, और तो बेबे उसका तो सुत्या उठते हैं, पानी वानी दे दिया। और बे फिर तड़के जितना बकरी ने दूध दिया, फिर डोंगा भर के आ गया। हाँ। न्यू बोल्या कि म्हारे तो दूध ने बढ़िया भोजन मान्या करें, रोटी राटी तो बनेंगी जब बनेंगी, और तू दूध पी। तो बोल्या, भाई, तुम तो किसे आदमी सो? हाँ। तो उन अपना घोड़ा देख्या, बोल्या, तू तो घोड़े ने भी ले आया। हाँ। बोल्या, या मेरी जिम्मेवारी थी, तू म्हारा मेहमान है ना, हाँ, तो तेरा काम हम करांगे। करांगे। और तभी दिन लिकड़ आया। बोल्या कि भाई, इब मैं अपने घर ने जाऊं सूं। बोल्या, नहीं, आपकी अगर इच्छा है रुकण की तो रुको। हाँ। बोल्या कि ना, मैं घर ने जाऊंगा, पर घर ने जाण ते पहले मैं तो तेरे बाप ते मिल लूंगा। हाँ। न्यू बोल्या, क्यों? न्यू बोल्या कि नहीं, जिसने इसा लाल पैदा करया है और इसे संस्कार दिए सैं, उस ते मिले बिना तो मैं ना जा। हाँ। मैं भी ज्ञान ले लूं। हाँ, और तब बोल्या कि ठीक है, मैं जा हूँ। वे वो अपने पापा धोरै गया, और तो जाकर बोल्या कि पिताजी, मेहमान तो आप ते मिलण की इच्छा कर रहा है। हाँ। बोल्या, भाई नहीं, मैं उस ते मिलूं कोन्या। अगर मैं उस ते मिल लिया तो वो शर्मिंदा हो जाएगा। हाँ। बोल्या, पिताजी, आप न्यू क्यों कह रहे हो? बोल्या, ना, ना, इस बात की तन्ने कोन्या बेरा, मन्ने बेरा है। और उसकी इब हम इज्जत तारां, वो, हाँ, मन्ने देख के कि आप पाप बेइज्जती हो जाएगी। हाँ। गल में मान लिया। हाँ। पिता ने तो पिछाण लिया। पिता ने तो पिछाण रखा था, ज्याए तो वो ओट में रहा। हाँ। अक मैं इसने दिखूं कोन्या। दिखा कोन्या। और तब वो आया छोरे ने आके बता दी कि मेरे पिताजी तो है ना, बोल्या, के कहूँ पिताजी जाके? बोल्या, न्यू कह दिए बीमार सै और बुजुर्ग सै, हाँ, और वो ना आ सकता। और तब बोल्या, मेरे पिताजी तो घणे बुजुर्ग सैं, चाल्या कोनी जाता और ना आ सकता। न्यू बोल्या, भाई मन्ने ले चाल, पर मैं मिले बिना तो आड़े ते जाऊं मैं कोन्या। हाँ। और तब बोल्या, पिताजी, वो तो न्यू न्यू कहवै है। न्यू बोल्या, ले चाल तो भाई, ना मानता तो। इब जीजी, वो आया, उसने देख के और उसका तो सौ घड़े पानी के पड़ गए। हाँ। और बेबे भाज कर पायां में लोट गया। न्यू बोल्या, अक मन्ने तो मतलब इसी इसी महल कोठी, हाँ, और एक रात एक अस्तबल में जगह ना दी। हाँ। और मेरी तुमने इतनी सेवा कर दी। झोपड़ी में। बोल्या, मैं तो कित जीवन के लायक नहीं रहा। बोल्या, भाई, कोई बात ना, कोई किसे को ऊँ नहीं आता। आवे है ना, तो आंट में आवे है। हाँ, अर मेहमान भगवान होया करे। हाँ। जो मेहमान की इज्जत करेगा ना, हाँ, उसते भगवान और घणा दिया करे, टोटे नहीं आंते। हाँ। तेरे तो यो पैसा एक किसे काम का नहीं। जब तू एक इंसान नै रोटी नहीं दे सकता, हाँ, तो पैसा के काम तो तेरा पैसा किस काम का है? अर तै वे बोल्या अक मैं तो है ना आज तै इसा सबक लेके जाऊंगा अक जाकर सब क्याहें नै छोड़ के अर मैं तो खूब तो भंडारे लाऊंगा। अर आए गए ताईं बेबे कोठी तो उसने धर्मशाला बना दी। हाँ। सब नै कोई आओ, उस उड़ै रोटी पाणी मिलेगा अर धर्मशाला का रूप दे दिया, मतलब कोठी ना छोड़ी वो। हाँ, अक आड़ै रहो और खाणा पीणा और सारी सेवा होवेंगी। अर तब एक किसे अच्छे आदमी धोरै तै मिलकै आदमी किमे लेके उठ्या करै। हाँ। अर निकम्मे धोरै बैठ के तै किमे दे के उठैगा। वो तो न्यू कहा नहीं करे, संगत की तो फल मिलेगो, चाहे कोई भी हो। जैसी संगत वैसी रंगत। हाँ। अर तब ये इतनी बढ़िया तै शिक्षा लेके आया। हाँ। अर या कहाणी किसी लागी, अर बताइयो बेबे। अर राम राम जी।